जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हव मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आ हूं मोर संगी जहुंरिया छत्तीसगढ़ी नाच पार्टी गुजरा डोमा, जिला धमतरी, छत्तीसगढ़ वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर शिक्षाप्रद जोक्कड़ गम्मत। त चलो आओ संगवारी, देखथन गुजरा वाला जोक्कड़ गम्मत। जगत जननी दुर्गे भवानी, सुमिरन करौं मैं तो। मैं अज्ञानी लइका ओ दाई, लाज बचा दे, लाज बचा दे मोर ओ मैया। अउ सुन लेबे हमरो पुकार। हाथ जोड़ के शीश नवावा। अउ विनती करा। धन हमर भाग भैया, धन हमर तकदीर, आपके गांव में हमन ला आए के सुघर अवसर मिलिस। ए काकर कृपा हे? माँ जगदम्बे के कृपा हे, माँ शीतला के कृपा हे भैया। मोर संग में मोर छोटे भाई उत्तम कुमार आय रहिस हे, कहाँ चल दिस? देखे, ये पूरा सुंदर भगवान के भजन करत होही कथों, त कइसे सुतत तेला देख ले। उत्तम, ये उत्तम, ये उत्तम। एक मारे मार डारबे रे। आय? एक मारे मार डारबे। अरे मारत हस तो तैं। मारू पैसा नहीं रे। उहुं भटाभट। आय? सज्जी, हाँ? मैं तोर बाई हों कि भाई हों? ये मोर भाई हरस भैया। त कइसे इसने मारबे? कइसे नहीं मारहूं जी? अच्छा, हाँ? हमर दाई ददा मन तोर सर एकरे बर भेजे हे। हाँ? जा रे तोर भाई सन उहाँ जाके मार खाबे कि। त मार कइसे नहीं खाबे? का करत हूँ मैं? मैं सुंदर ये भगवान के भजन करत हूँ उत्तम। अच्छा। अब तेहा सुतत हस भैया। का करबे भैया? हाँ। नवरात्रि के पर्व चलत गा। हाँ, हाँ, हाँ। अतना बड़ पर्व चलत हे। हाँ। माता रानी के हाँ। जगह जगह जस गीत होथे। अच्छा। सेवा गीत होथे। हाँ। भजन होथे। अच्छा। ओमा आवत हन, हाँ। जावत हन, सुघरे गांव में आहन गा। हाँ। खाए दिन भैया मन गा। हाँ। अब एक जगह में आहन गा, ये आँखी पे लटक गे। अच्छा। हो। ये लटकाए जगह नो हे भैया उत्तम। दाजी। सुंदर। हाँ। भगवान के भजन करे जगह हे भैया। अइसे? हाँ। अउ तेहा? मेहा। हाँ। सुना डरेंव भाई। ते सुंघा डरे गा? सुना डरेंव केहेंव रे। अइसे? हाँ। त कइसे करना हे? आय? कइसे करना हे? का थे? हाँ। छोटे मोटे। अच्छा। चुटकुला। हाँ, हाँ, हाँ। भजन। अइसे? सुना देथे। हाँ, हाँ। मोरो मन गदगद हो जाथे। हाँ, हाँ, हाँ। ये भाई। अच्छा। ये दाई। हाँ। इकरो मन के मन गदगद हो जाथे। अइसे? हाँ। त कइसे करना हे? कइसे करना हे? आठी भजन कहानी सुना दे ना। मैं हाँ? हाँ भैया। कौन से बड़ी बात हे? हाँ, हाँ। अभी सुनात हँव। ले सुना भाई। तीन गोड़ के तितली। अच्छा। नहा खोर के निकली। हाँ। समोसे काय बता। अच्छा। सारी चीज रहती है बता डाले भैया। अइसे? हाँ। त? ये समोसा हरे रे। समोसा? हाँ। त हुजलत पूछत हों रे। बता थोरे। त? कब के बात हे जानत हस? कब के बात हे? वो आज देखे ना। डाल डाल रहे हैं। डोकरी दाई। डोकरा बाबा। डोकरा बाबा। हाँ, हाँ। उही मन सुनाय तिही हरे भैया। तेला मैं सुनात हँव का? हाँ। उसन नहीं बने। नहीं बने भैया। त कइसे बनही? रामायण, हाँ, हाँ। भागवत, हाँ, हाँ। के भजन सुना देथे। मैं हाँ। हाँ भाई। अइसे बोलना चाहिए ना यार। उसने बोलत हों यार। ले ध्यान लगा ले। ले लगा सुन भैया। दोनों हाथ ला जोड़ ले। जोड़ ले। भैया, हमू मन ला बलाहू गा, हाँ। थोकिन हमरो सुन लेव गा। सुन लो भाई। आए? ये सुना ना रे। हाथ ला जोड़ना रे। जोड़ ना रे। आँखी मूंदना। मूंद ना रे। अइसे? आओ। आहा, आहा। आहा, आहा, आ, आ। ताकते रहते तुझको सांझ सवेरे, नैनों में बसना जैसे नैन ये तेरे। जैसे नैने तेरे, तेरे मस्त मस्त दो नैन मेरे दिल का ले गए चैन, तेरे मस्त मस्त दो नैन मेरे दिल का ले गए चैन, तेरे मस्त मस्त दो नैन मेरे दिल का ले गए चैन, तेरे मस्त मस्त दो नैन मेरे दिल का ले गए चैन। मेरे दिल का ले गए चैन। कैसे? कैसे? मस्त मस्त दो नैन। हाँ, हाँ। दिल को लग गया चैन। बोलो, आपको कोई समझ नहीं भी उत्तम। अड़हनी तो, हाँ। त तैं हा खाए बर हस। खाए बर तो तैं हस भैया। अउ तैं हा? ये भगवान के भजन करे बर आहों जी। त तैं नहीं समझे जी? नहीं समझूं भाई। सिरतोन के? सिरतोन के। हात रे गदहनी तो, ये अभी के बात थोड़े। कब की बात है भैया? अरे, ये तो रामायण की बात है। रामायण की बात है। तब जी, अच्छा। जब प्रभु श्री रामचंद्र, लक्ष्मण भैया, कहाँ गिस? जनकपुरी गिस जी। काकर संग? अपन गुरु पछवा मूत्र। त का कथे? हाँ, उही मुसवा मित्र। त का कथे यार? अरे कहीं मित्र का हे। दोनों भाई मन अपन गुरु संग कहाँ गिस? जनकपुरी गिस गा। ओकर गुरु भैया साधु संत आदमी, ऋषि मुनि आदमी, सूर्य के उदय के पहिली उठ जथे अउ प्रभु के ध्यान में लग जथे गा। दोनों भाई मन सोचथे, हमर गुरु हा प्रभु के ध्यान ले उठही, दोनों भाई मिलके अपन गुरु के पूजा करबो। त पूजा करथे ना, त का जरूरत पड़थे जी? अगरबत्ती। हाँ, चंदन, बंदन, गुलाल, हाँ। अउ फूल के जी। दोनों भाई मन कहाँ जाथे? कहाँ जाथे? जनकपुरी के उपवन में। उपवन में। सुनत हस का? हाँ। अउ उही जनकपुरी के उपवन में भैया, सीता मैया अपन सखी सहेली सन गौरी पूजन करे बर ना फूल तोड़े बर आए रथे। आए रथे। अचानक भगवान श्री रामचंद्र के नजर पड़थे सीता मैया ऊपर। अच्छा। अउ सीता मैया के नजर पड़थे श्री रामचंद्र ऊपर। अच्छा। अउ दोनों कोई एक दूसरे देखत हे, हाँ। अउ देखत हे, अउ देखत हे। का होइस रे? अउ यह मुख से नहीं भैया, का से? यह नैनों से बात होथे। का बात होथे भैया? अउ सोचत हे, का सोचत हे? अउ विचारत हे, का विचारत हे? अउ कहत हे, का कहत हे? तेरे मस्त मस्त दो नैन मेरे दिल का ले गए चैन, मेरे दिल का ले गए चैन, तेरे मस्त मस्त दो नैन। तेरे मस्त मस्त दो नैन, मेरे दिल का ले गए चैन, तेरे मस्त मस्त दो नैन, मेरे दिल का ले गए चैन, तेरे मस्त मस्त दो नैन, मेरे दिल का ले गए चैन, तेरे मस्त मस्त दो नैन, मेरे दिल का ले गए चैन। भारी हे निकलेस यार। आय? भारी ज्ञानी आदमी निकलेस। का निकले हो? ज्ञानी आदमी। तो का निकले हो? ज्ञानी आदमी रे। यार दाई, मोला लाज लागथे। लाज लागथे? मोला ज्ञानी आदमी कथे। हाँ दाई हो, तुहर गांव में आहों तो मैं ज्ञानी आदमी बन गयो वो। कस गा भैया, तुहर गांव में आहों तो कैसे मैं ज्ञानी आदमी बन गयो वो। अरे दादा रे, यह दाई मन मोला ज्ञानी आदमी कथे। अच्छा। यह भाई मन मोला ज्ञानी आदमी कथे। हाँ। अउ तहू ज्ञानी आदमी कथे। हाँ भैया। त दुनिया के मन ह ज्ञानी आदमी का करथे? पाँव परथे जी। काय करथे जी? पाँव परथे के। पाँव परथे? हाँ। चल बेटा मोरो पर। रे! छोटे मन बड़े के परथे। आय? छोटे मन बड़े के परथे के होगा। तेल कर हम मत गोठिया। जी। छोटे मन बड़े के परथे। अरे दू झन हमर ममा। अच्छा। हमर से दुगुना उमर। एक झन मोटू, अच्छा। एक झन पतलू। जब घर जाथन, भांचा, भांचा, अइसे कि कहिथे, अउ यह गोड़ ले शुरू करथे, अउ मुड़ के जात ले पाँव परथे। अच्छा। ससुर जी, ओमे कइसे छोटे अउ बड़े नइ लागे? जी। हाँ। ममा भांचा के रिश्ता हरे। अइसे? हाँ। का के रिश्ता हे? ममा भांचा के। ओमन ममा भांचा होथे। हाँ। अउ हमन हा? छोटे अउ बड़े। या। त मैं कोन होथों? छोटे। अउ ते हा? बड़े। बड़े। मैं हा छोटे होथों, ये हा बड़े होथे। ले बड़े, उही डार घुचो। घुचे थोरे। तोर पाँव परत हूँ बड़े। वह पूरा ससुर मानथे। त बड़े कहा त घुचो कहा था। मैं तोर बड़े भाई होथों के। आय? बड़े भाई। बड़े भाई? हाँ। या, मैं चिंढा रे। पहिचान डरेंव। अरे। ते गुजरा वाला चंद्रहास भैया अस तेला। हाँ। भैया। ओए। ए भैया। ओए। पाँव परत हों गो। खुशी रह रे। देखे, दुनिया के अइसे माथ में लेगथे। हाँ। अइसे कदे डहन लेगथस रे? ए डहन लेगथों रे। काबर लेगथस रे? आय? काबर लेगथस? ते कदे डहन ले आथस? आय बर तइसे घूमत घूमत आ हों। आय? अइसे घूमत घूमत। अइसे छेवे छेवा हस नी? हाँ। देखा तो दाई हो, अब छेवे छेवा हे, अब काला खूंदे हे ना काला, जेकर एक पाँव छू के मोर माथ में लगाओ। आय, ओहे मन बताओ, ओकरे सेती जिहाँ के महल तिहाँ। ए आदमी। अच्छा, वाह रे आदमी कहाथे। ये नाचा वाला मन नहीं, भारी सेखिया होथे। सेखी ते करत हस रे। मैं सेखी करत हों। हाँ? अउ ते हा? मैं सुंदर नाचत गात हों। अउ ते नाचत गात हस। हाँ? त मैं कइसे करत हों? आय, कइसे करत हों, कइसे करत हों? जतका दे ले आ, ततका दे ले बदाबद, बदाबद मारत हे। रे! अउ का चुप रे कहत हस? मारहूँ नहीं तो कइसे करहूँ? मोला मारत हे। अउ लगाओ का? काला लगाबे? इतना मार मारहूँ, इतना मार मारहूँ, अउ मार मुरी के मर जाहूँ मैं। से, अब तक ते होशियार चंद बनत हस, अउ मोला वह भोकवा बनात हे। ले दाई हो, भैया हो, ये भोकवा ह, ये होशियार चंद ला पूछत हे। बात ला बताही तब तो बने, नहीं फेर माई पिला कर मुँह थोकहूँ। ले चल मैं पूछत तेला बता। ले पूछ। हैं? ले पूछ ना का। अइसे? हाँ। अइसे? ले मैं पूछत हों। वहाँ दे बइठे हे। कदे कर रे? लाले लाल लुगरा पहिरे हे। हाँ, वहाँ दे। ओ, कोन हरे जी? ओ ह जी। हाँ? ओ ह पार्वती मैया हरे जी। ए, आओ। जय हो पार्वती मैया की। जय हो। ओ भैया। ओए। ए भैया। का हो गे रे? वहाँ दे बइठे हे। वहाँ दे। सलवार सूट पहिरे हे। वो कोन हरे जी? वो ह जी। हाँ? ज्ञान के देवैया। अच्छा। वीणा के बजैया। माता सरस्वती हरे जी। ओइसे? हाँ। जय हो सरस्वती मैया की। जय हो। ओ भैया। ओए। वहाँ दे बइठे हे। वहाँ दे चावरा में। ओमन कोन हरे जी? ओमन ह जी। हाँ। भोले भंडारी। हाँ। अवघड़दानी। हाँ। शंकर भगवान हे जी। अइसे? हाँ। भोले भंडारी, अवघड़दानी, टंकर भगवान हे जी। हाँ। पहुँच ला खावत हे, हाँ, हाँ, अउ बीड़ी ल फुकुर फुकुर पियत हे। हाँ भाई। जय हो भोले बाबा। जय हो। ओ भैया। ओए। ये भैया। ओए। यहाँ दे बइठे हे। कोन मन ह जी? यही दे। हाँ, हाँ, हाँ। ये मन कोन हे जी? ये मन ह जी। हाँ। ये मन तो गजानन स्वामी हे जी। अइसे? आओ। कइसे देखत हे? बने देखत हे। कइसे हाँसत हे? बने हाँसत हे। फेर एकर मुसवा नइ दिखत हे। ए ह ना गजानन भगवान के स्वरूप हरे। गजानन भगवान के स्वरूप। स्वरूप हे। हाँ। अइसे बताना चाहिए ना यार। उसने तो बतात हों यार। हम जाके अभी तरिया में ठंडा कर देते। बात ला सुनथे तब बनथे कथे रे भाई। आय? बात ला सुनथे तेकर बनथे कथे। बात ला सुनथे तब? बनथे। हाँ, बनथे गा। हाँ। अउ सब बात ह बनही। बनही। फेर एक बात मोला समझ नइ आत हे। समझ नइ आत हे? हाँ। का बात हे भैया? जब तक दे ले ये बस्ती में आ हे। हाँ, हाँ, हाँ। का बात हे? का बात हे? कइसे बात हे? अच्छा। मोला समझ नइ आत हे। समझ नइ आत हे? मोला बतातेस, हाँ, हाँ। तब जानतेन भाई। हाँ भैया। हाँ। ई ह गंगा हे भाई उत्तम। अइसे? ई ह काशी हे। हाँ, हाँ, हाँ। ई ह जमुना हे भैया। ओहो। ई ह हाँ, हाँ। तीनों धाम हरे भाई। वाह भैया। इहिचे हमन ला हाँ, हाँ, हाँ। डुबकी लगाना हे उत्तम। अइसे? इहिचे हमन ला हाँ। लहरा लेना हे भैया। वाह भैया। ई ह हाँ, हाँ। तीरथ धाम हे भैया। वाह भैया। तीरथ धाम हे भैया। बड़ जोरदार बात बताए गा। हाँ। आज ये बस्ती में आए, ये बस्ती पावन धाम बन गे। धाम बन गे भैया। तीरथ धाम बन गे गा। तीरथ धाम बन गे भाई। ओकरे पाय कहिथे। का कहिथे भैया? अउ बताथे, हाँ। अउ सुनाथे गा। सुनाथे भैया। का के जाने? हाँ। मोर छत्तीसगढ़ के माटी संगी रे, तीरथ धाम लागे। छत्तीसगढ़ के माटी संगी रे, तीरथ धाम लागे। माटी संगी रे, तीरथ धाम लागे। छत्तीसगढ़ के माटी संगी रे, तीरथ धाम लागे ना। तीरथ धाम लागे रे। तीरथ मोर छत्तीसगढ़ के माटी संगी रे, तीरथ धाम लागे। छत्तीसगढ़ के माटी संगी रे, तीरथ धाम लागे। ये नेहरू के देश रे संगी, ये गांधी के गांव गा भैया, ये गांधी के गांव। गाँव गाँव मा कुआं बउरी, आमा के छाँव गा भैया, आमा के छाँव। ये नेहरू के देश रे संगी, ये गांधी के गाँव गा भैया, ये गांधी के गाँव। ये गांधी के देश रे संगी, नेहरू के गाँव गा भैया, नेहरू के गाँव। गाँव गाँव मा कुआं बावली, आमा अमली छाँव गा भैया, आमा अमली छाँव। गाँव गाँव मा कुआं बावली, आमा के छाँव गा भैया, आमा के छाँव। तीरथ धाम लागे रे। तीरथ धाम लागे ना हो, तीरथ धाम लागे रे, तीरथ धाम लागे ना, तीरथ धाम लागे, तीरथ धाम लागे। वाह भैया। का हो गे भाई? तें सिरतोन बात बताए गा। हाँ। आज बड़े भाई सन में ये छोटे भाई आइस गा। अच्छा। अउ गाँव के दाई दीदी भाई बहिनी जम्मो मन के दर्शन ल पाइस गा। दर्शन ल पाइस ये भैया। काकर कृपा हे? काकर कृपा? काकर प्रसादे? अच्छा। ये आदिशक्ति माँ दुर्गा भवानी के कृपा हे गा। आज ओकर प्रसादे में ये गांव में आके हमला सुघर अवसर मिलिस। अवसर मिलिस भैया। भैया, ओए। जे मैया के प्रसादे में ये गांव में आए, आज मैया के जयकारा लगा लेथन। हाँ भैया। बोल आदिशक्ति माँ दुर्गा भवानी की जय। बोल शीतला मैया की जय। बोल गांव के डीह डोंगर की जय। ओकरे पाय के कहिथे। का कथे भैया? बताथे। हाँ। सुनथस का? हाँ। मोर छत्तीसगढ़ के माटी संगी तीरथ धाम लागे। छत्तीसगढ़ के माटी संगी रे, तीरथ धाम लागे। छत्तीसगढ़ के माटी संगी रे, तीरथ धाम लागे। तीरथ धाम लागे। तीरथ धाम लागे, तीरथ धाम लागे। हाँ। बुला ले भैया, बुला ले। हाँ? बुला ले के हम, हाँ? आओ गुजरही। आओ, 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 आओ। आ ना वो पनिहारिन भौजी मोर। आ ना वो पनिहारिन भौजी मोर। नारी भोगी आना वो पनिहारी, आना वो पनिहारी भौजी हो, आना वो पनिहारी भौजी हो, आना वो पनिहारी भौजी हो, आना वो पनिहारी। का कमई ला करेंव मैं बहिनी, लहरा ले, लहरा ले, लहरा ले। इकर घर मा आए हंव या। जब ले मैं आए हंव बहिनी, दुखे दुख ला पाए। का कमई करेंव मैं बहिनी, इकर घर मा आए हंव या। जब ले मैं आए हंव तब ले दुखे दुख ला पाए हंव या। दूसर घर मा जातेंव मैं बाबू, सुखे सुख ला पातेंव मैं या। इकर घर मा आए हंव तब ले दुखे दुख ला पाए। आए? हे भैया। का हो गे रे? हे भैया। ओए। आथों गा। का हो गे? ये कोन हरे गा? कोन हरे? कोन हे हा? इही वाला हस का जी। ये वाला हा? त कोन वाला हे? ये वाला हन दादा। त कोन वाला हरे? जा पूछ कोन हे तेला। मैं हा? त कोन पूछही? मोला नहीं। हाँ, हाँ। नारी जात के मन डर लागथे। अइसे? हाँ। त कोन जाही? इही जाबे रे भैया। मैं जाहूँ? हाँ। कइसे कहूँ? कइसे कहबे? हाँ। ते कोन गाँव रथस? एला। हाँ। हाँ, हाँ। तोर का नाम हे बाई? एला। तब कोन ला? अउ कइसे करना? पूछ के आबे। कोन से बड़े बात हे भाई? हाँ, तोर बर कहाँ बड़े बात हे यार? हम जात हन। हाँ। अउ अभी पता करके आवत हन। तुरंत। ते इकर खड़े रह भैया। हाँ। हम जावत हन। ले जा भैया। नहीं रे दादा, नहीं जान भैया, कहीं बन गे त बन गे, अउ कहीं तंग दिस त मने बात बिगड़ जाही। हमला अच्छा फंसाथे ये टूरा ह। जाके पता करके आ, काला पता करही? फेर पता करे ल त लागही, कोन हे, कइसे तेला, फेर पूछों त पूछों कइसे? हाँ, मोर स्टाइल में पूछहूँ त बात ह बनही। तैं कोन गाँव रहिथस वो? मैं ह नइ तो जानेंव ना। तैं कोन गाँव रहिथस वो? मैं नइ तो जानेंव ना। टूरी तोरी नाम बता देना, टूरी तोरी नाम बता देना। तैं कोन गाँव रहिथस वो? मैं नइ तो जानेंव ना। तैं कोन गाँव रहिथस वो? मैं नइ तो जानेंव ना। गोरी तोरी नाम बता देना, रानी तोरी नाम बता देना, गोरी तोरी नाम बता देना, रानी तोरी नाम बता देना। कहाँ झपा करथस रे? तोर आँखी का नी दिखत होही रे? माई लोगन के जात खड़े हो, झपाए परत हे। बने लागथे रे। आए? माई लोगन के हाथ से मार खाथस ते ह। कोन मारिस मोला रे? कोन मारिस हे? ते मारिस का रे? दादा रे। कोन मारिस मोला? वो दे मारिस हे। ए हा? हाँ। माई लोगन के जात। हाँ भाई। अउ मेछा वाला मारथे। तब जी। तेरी मेरी कहानी। ई, ते हरस बाबू, ते हरस। पाँव परत हस? चिन्हत नहीं रहे हों बाबू। ते पाँव परत हस? हाँ यार। मैं तोर का करत हँव? कइसे? कइसे? पाँव परत हों कथों, त का करत हस कथे। बने कहत हों। दुनिया ह आशीर्वाद देथे यार, ते रंग रंग के गोठियाथस बाबू। तोर असन ला कोन आशीर्वाद देही? आय? कस बड़की? हाँ यार। तोला मैं पूछथों। आय? बने बने गोठ ला कहिते त तोला आशीर्वाद मिलतिस। अरे चार झन में कोन अपन घर के आदमी के अइसे चारी करथे, निंदा करथे, तेला त बता। जेकर शरीर में आही, ते जानही बाबू। अइसे? तोर भैया ला जानथसेच या। हाँ, हाँ, हाँ। महाकंजूस बाबू, महाकंजूस या। वो तो हाँ बे। न बने बने खवाए बाबू। हाँ। न बने बने खाए या। अइसे? न बने बने पहिरे, न बने बने पहिराए बाबू। अइसे का? बने बने पहिरतेंव, हाँ। ते नवा गांव भर ले मोले सुंदर कहूँ नहीं दिखतिस बाबू। ए, ठाढ़े ठाढ़ लबारी मारत हे। बने बने पहिरतेंव, बने बने रहितेंव त मोले सुंदर कोनो नहीं दिखतिस। नहीं दिखतिस यार, नहीं दिखतिस बाबू। अउ यह लुगरा पहिरे हस बड़की, ये कहाँ के या? ए ते तो हमर तीजा के या, हमर मइके के बाबू। मइके के? हाँ या। अउ ए कनिहा म पहिरे हस ते हा? यहू हमर मइके के बाबू। ये हाथ के हा? यहू हमर मइकेच के। ये गला के हा? यहू हमर मइकेच के बाबू। ये कान के हा? यहू हमर मइकेच के या। एक झन गुड्डू ते हा? यहू हमर मइकेच के बाबू। कइसे करथे, देखते, देखते यार। कहाँ हस रे? का होगे रे? या, भैया। ओए। गड़बड़ हे। का गड़बड़ हे रे? सब उल्टा पुल्टा हे। कइसे उल्टा पुल्टा? सब चोरो बोरो हे। का चोरो बोरो? येला पूछथों। हाँ। यह लुगरा पहिरे हस। हाँ। ते कहाँ के? कहाँ के किहिस? मइके के कथे। मइके के। कनिहा के ह? मइके के। हाथ के ह? मइके के। गला के? मइके के। कान के? मइके के। एक झन गुड्डू ते ह? ओला ते जा। मइके के कथे। अइसन नी कहँव बाबू, अइसन नी कहँव यार। दाई घर गेंव बाबू, त जगह जगह बइगई गुनियई, डॉक्टरी मुलाजल करिस या, हाँ, हाँ। तब एक झन गुड्डू ल पाहूँ कथों बाबू। सुने रे? सुने रे रोगहा। अब देखे, उही रोगहा कहाथे। मोला यो बड़की लड़वावत हस ते हा। वाह रे आदमी। चल ते, तोर मुँह ल टार। ले टारत हों। बड़की। का होगे बाबू, का होगे यार? ये टूरा के बात में मैं धोखा खा गे रहेंव बड़की। ले कहीं नहीं होय बाबू। फेर एक बात तोला पूछथों। बता न या। तुँहर घर भैया ल देखथों। हाँ या। दिन के दिन देह म वइसे आवत हे। हाँ या। ते कइसे निचट सुखात हस बड़की? काला बताबे बाबू, जब ले इंकर घर आन, तब ले खाए पिए के दुख हे यार। अरे, अरे। त दुबराबो नहीं त का मोटाबो यार। काबर रोथस बाबू, झन रो यार। का करबे बड़की, तोर दुख ला सुन के मोर आँखी डाहर ले आंसू आवत हे। ले झन रो बाबू, का करबे यार? आही तेला तो सहेच ल पड़ही बाबू। हम नहीं सहन। काबर यार? हम नहीं सहन। सहे लागही बाबू, महतारी बाप जेकर संग ल धरा दे हे, तेल झेले लागही बाबू। अरे आँखी लगे उसन दाई ददा हा, जे न चिन्हे न पहिचाने, अउ काकरो संग धरावत हे। ये तो भगवान के लिखा हे भगवान। ओ लिखल मेट दे, अब तोर दुख के दिन। ये रोगहा कूटी कूटी काट देंव तइसे लागथे। गोठियाल घलोक नहीं दे। ए बड़की, आया? एकरा तो तोला अतेक दुख पड़ गे का? हाँ। तोला खाए पिए के दुख हे? हाँ। ते हमर घर आबे। तुम्हर घर आहूँ? आबे। ले, एको दिन बइठे कोकी आहूँ बाबू। तोला रंग रंग के खवाहूँ। खवाबे या? किसम किसम के खवाहूँ। का का खवाबे तेला त बता या। आनी बानी के खवाहूँ। बता या बाबू जल्दी आ, महूँ ला बेचैनी लागत हे खाए बर या। तोला आलू गुंडा खवाहूँ। अउ बाबू। मिर्चा भजिया खवाहूँ। रसगुल्ला खवाहूँ। अउ बाबू। गुलाब जामुन खवाहूँ। अउ या। पेड़ा खवाहूँ। अउ बाबू। लेड़ा खवाहूँ। ए, होबे रे, होबे। रंग रंग के गोठियाथस रे, ते होबे रे, होबे। हाँ, होबो, होबो, होबो। भगवान एक झन दिही, त 10-10 झन होबो। का होबे, का होबे रे? रंग रंग के के गोठियाथस, का हो जाबे ते हा? का हो गे? काहे हे, हे, हे रे? काहे हे, हे? एला पूछथों गा। हाँ। एला पूछथों मैं हा। काला? अबर कर आबे, तोला रंग रंग के खवाहूँ। हाँ। अइसे कहिके कहे हों। त बने कहेस का? आही तब। काहे बाबू, लेड़ा खाबे, लेड़ा खाबे का? जान खा डारबे रे, ती जान खा डारबे। वो सन्नी किस भौजी? किस या, किस पूछ ले बाबू अलिया। केरा कहेस का रे? हाँ, लेड़ा पे, केरा के हो, केरा। हैं? हाँ, केरा के। केरा के हम कहते, केरा। केरा के है या? अरे! ओए! डॉक्टर कर जाबे। हाँ। आए, शरीर दिन के दिन दुबराथे, कमजोरी आथे। हाँ। का खाए बर कथे? का कथे? फल फूल खाबे कथे भाई। फल फूल खाबे कथे। हाँ। उसने बड़की ल मैं कहत हों, हमर घर आबे। हाँ। तोला अनार खवाहूँ। अनार खवाहूँ। संतरा खवाहूँ। संतरा खवाहूँ। हैं? सेव खवाहूँ। सेव। पपीता। पपीता। केरा। केरा। अइसने कहते छो। बने कहेस भाई। चुक ले, बात ला काटे देवत हे। भाई, होही जइसे लागथे मोला। दूसरा सुंदर रहे हो, तइसे लागथे बाबू। आय? ले आहूँ यार, एको दिन बइठे कोखी आहूँ यार, तुँहर घर खाए बर यार। आओ यार। फेर एक बात बतातेस बड़की। बता नहीं यार। तुँहर घर भैया बर। हाँ। का साग रांधथस, का निमारथस, हाँ। अरे का बनाथस, हम दोनों भाई बतातेस, तब जानतेन भाई। हाँ भाई। सुनत हस बाबू? सुना ना। राती दिन के काम का, अउ ये जिनगी होगे पसी। दुखी ला गोठियावंव बाबू। अरे गोठिया रे। मोर जोड़ी निचट गोखिया। कुंदरू करेला या, बोइर बोंदेला या, आनी बानी के रांधे हों, मन नहीं तो। आनी बानी के रांधे, मन नहीं तो। कुंदरू करेला या, बोइर बोंदेला या, कुंदरू करेला या, बोइर बोंदेला या, आनी बानी के रांधे, मन नहीं तो मानया। आनी बानी के रांधे, मन नहीं तो मानया। कुंदरू करेला या, बोइर बोंदेला या, कुंदरू करेला या, बोइर बोंदेला या, आनी बानी के रांधे, कभू नहीं सुहावे। आनी बानी के रांधे, कभू नहीं सुहावे। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।